बताऊंगी तन्ने। तेरे तै फोन न्यूए दिया था के तू आशिकी करे? के हो गया? मेरा फोन दे दे। क्यों देऊं फोन? छोरे तै बात करण लाग रही है। भाभी, क्यों झूठ बोले है? मन्ने तो किसे छोरे तै बात ना करी, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। झूठ मैं बोलूं अक तू बोले है? दाऊ बात सुणी है थारी। ए, क्यों इस छोरी के पाछे लाग रही है? तेरे न्यूए कान बाजे जा हैं, जब या कहन लाग रही कि इसकी फ्रेंड का फोन था। निशा, तन्ने ना बेरा, ये हमने पागल बनावे है। ले लॉक खुलवा, इबे बेरा लाग जागा। यो फोन दे, पकड़ ए, अर तू जा भीतर। पागल हो रही है के तू? पागल के हो रही है? तन्ने और कोई काम कोनी के? ले उगरी इसका बहाना लेके ना अर चाल पड़ेगी। तू जा, भीतर जा। बहाना ना है, मन्ने दाऊ बेरा ये छोरे तै बात करे है और तू इसकी मेर लेण लाग रही है। रुक्के मार दे एक बार, पूरे गांव में ना सुण जा अक या छोरे तै बात करे है। जो ना बात हो रही ना, उसने तू बना देगी। एक दिन भाज जागी तो आपे बात बन जागी, लोग बागां नै आपे बेरा लाग जागा। ये सोण का सोण और काट देगी, या भाज जाएगी। सुण ले तेरी भाभी की बात है। जब तू इसका बदनामी करवाणा चाहवे है, और तो के? बदनामी मैं ना, तू करवाओगी एक दिन, और तू इसका साथ देण लाग रही है। तू ना अपने काम तै काम रख्या करे, ठीक है? ये छोरी के पाछे मत ना पड़या करे। मैं तन्ने सही कहूँ निशा, एक बार ये फोन खुलवा दे, इब्बे सच सामने आ जागा। खड़ी खड़ी के देखण लाग रही है? तेरे तै न्यू कही ना भीतर जा, इसका तो दिमाग चाल रहा है और तन्ने और पागल करेगी। चल भीतर। मेरा ना दिमाग, तेरा चाल रहा है। तेरा काम है भौंकण का और तू भौंके जा। निशा, तू गलत करण लाग रही है। बेरा होते हुए भी इसका साथ देण लाग रही। मम्मी ने मारे? क्यां तै मारे? तन्ने शर्म कोनी आंदी के थोड़ी सी भी? के हो गया? तू क्यां तै छोरी के पाछे लागी रहा करे? स्कूल का काम करवाऊं थी, छोड़ के भाज आई। तो स्कूल का काम कराओगी तो तू मारेगी के इसके? आराम तै प्यार तै बतला के ना जब करवा दे। तो मानती कोनी, अड़बादण हो रही है घणी। वो तो बेरा कोन्या, अड़बादण या हो रही है, अक तेरे हाथ नै चले ना डटते, 24 घंटे चाले जा हैं। मैं करवाऊं जब कती आराम तै बैठ के कर ले है या काम, चूं की भी आवाज ना करती। घणे घणे दिन में आओ हो ना, जब चुपचाप बैठ के ना काम कर ले है, ना तो पूरे घर ने सिर पर ठाए रखे है, और फिर तेरी माँ वा मन्ने सुनावे। माँ तै तो मैं अपने आप बात कर लूंगा, पर तू राजी बोल लिया कर। अर जै घणी ना सुहाती तो तन्ने कह ले जाऊंगा इसने। हाँ तो ले जा, फिर बेरा लाग जागा। नी दो दिन में आओ तो इसने छोड़ने। इस बात का तो फायदा ठावे है। ठीक है, कोड़े एकला रहूं हूँ। ठीक सै, बाहर हो, आ जाएगी। अरे एक बात और, इब कल 6-7 महीने में आया जागा। क्यों? किते बाहर जाऊंगा कंपनी के काम ते, 6-7 महीने लाग जाएंगे उड़े। ठीक है, आराम तै रहिए घर ने, और ध्यान रखा कर दे, के मेरे के लिए ही बना रखी है, टाइम पर खवा प्या दिया करे। हे भगवान, जब इस आदमी तै न्यू कह दूं ना, अक हमने गेला ले चाल, तेरी आंख्यां आगे रह जांगे, जब तो इसकी नू नाड़ नहीं मोड़े, ठीक है? और पाछे तो जब आवे है, तो ये देख छोरी का के हाल बना रखा है, घर का के हाल बना रखा है। जै एक जगह काम हो ने, तो गैल भी ले जा, तन्ने बेरा है कंपनी के काम तै मन्ने के बेरा कित जाणा पड़ जाए एकदम। ठीक सै, आड़े गाल में क्यों रुक्के मरवा फिर? गाल में क्यों रुक्के? काम इसे करे है, गाल में रुक्के मरवाण के। पापा तै बाय बोल दे। ये बैग बुग उठा के ले आऊंगा, बाय बोल दे। धरा है ना इब तू गाड़ी में। कड़ै धरा, देखणा आया था मैं तो। गेर दी पलेटी छोरियां ने, कोई नहीं काढ कोई भी, मेरा हाथ जा कोनी इसका मैं। माँ। हाँ भाई। वो मैं न्यू कहूँ था, जाऊँ हूँ मैं। अर के मेरे पैरां पे की जरूरत पड़े ना, तो बता दिए, खाते में गिरवा दूंगा। ठीक सै भाई, बता दूंगी। अरे एक बात और, कल 6-7 महीने में आया जागा, कंपनी के काम तै किते बाहर जाऊंगा, ध्यान रखा कर इसका। देखिए किसी बना रखी है तेरी पोती। भाई, इसकी माँ की चिचड़ी होई रह सै, मेरे धोरै तो आवे ही कोनी है। माँ 24 घंटे इसके धोरै धरे जा है, तू नू कहे माँ की चिचड़ी हो रही सै। इब रोवे थी बाहर जाएगी मेरे आगे। कसूता काम है दोनों माँ बेटियां का। ना तो मैं काम करती दिखूं तुमने, हैं, और ना इसने संभालूं वा दिखूं। ठीक सै, ये मुंह फुलाने की जरूरत ना है, इतने दिन में तो हूँ आऊंगा, मुंह फुलाई खड़ी हो जाइए इबे। तो मैं तो कहूँ हूँ के जरूरी है फिर या ही नौकरी करनी है? दुनिया में और नौकरी खत्म होगी? और कोई देख ल्यो, कम तै कम टाइम तक घर ने तो आ जाओगे। यो ही तो दिमाग को लुगाइयां का, जब आदमी ने गजड़ दे घर ने बिठा दे हैं, और फिर न्यू कहें कि मैं काम धंधा कोनी करदा। या के गलत कहूँ माँ? जब सुथरी ढाल कमाई होण लाग रही, बढ़िया घर चालण लाग रहा, बढ़िया कमाई रही, और के चाहिए तने? गलत तो कोनी कहंदी बेबे, फिर ठीक सै उड़ै कमाओ सै, उरै के न्यारा ही हो जाएगा। फिर ब्याह करण की के जरूरत थी माँ, जब बालकां ए धोरै ना रहना था तो। तन्ने घाल दियो सेती इसका का तो। या तो तैयार बैठी है, पर लेके कड़े जाऊं, एक जगह काम तो कोनी मेरा। के मैं घी जोड़ रखा है के माँ, या तो न्यू रखेगी। भाई, घी 3 किलो पाओगा। और 2 किलो के मन्ने लाडू घाल राखे सैं, वो ले जाइए। करनी है। फिर लाडू तो आड़े बालक भी खावेंगे घर ने। इस तै के लाडू खुआण की जरूरत सै माँ? देखिए एक ढोल, पेट पेट कै लागै है। बेबे, पेट नै के देखै सै, इसकै तो पाणी भी लागै सै, घी की जरूरत कोनी। न्यू है माँ, उड़ै सूखी रोटी ना खाणी पड़ै, तन्नै तो बेरा ही सै, होटल में किस ढाल का घी आवै है। ठीक सै भाई, होटल की ना खाया कर अर घर नै बणा लिया कर, किमे बात कोनी। अर इब कल तावळा चक्कर मार गई परवीन। माँ, पहला ही बता दी मन्नै, 6-7 महीने तै पहला कोनी आया जा, कंपनी के काम तै किते बाहर जाऊंगा, के बेरा विदेश जाणा पड़ जा। ठीक है, साल भर भी लाग जा। इब काल तो मैं न्यू सोची गई, मखा परवीन आवैगा ना, ये मेरे गोड्डे झूठे हो रहे हैं, दिखा कै ना ल्यावैगा, पर तन्नै एक दिन टेम नहीं, इसा भाजदा सा आवैगा। फिर इसे के काम की रामड़ पड़ रही है, इसनै ले जा गैल, पढ़ी लिखी सै दाऊं, दिखा ल्यावैगी। ए भाई, रहण दे परवीन, या दिखा के ल्यावैगी मन्नै। वो छोरी की कच्छी तो को ढूंढी ना इसका धोरै है, या मन्नै डॉक्टर के बाद झुकावैगी मेरा या। ए माँ, ठीक है, थारे तो ये रागड़ रवेंगे। चाल किमे घाल दे, जो घालणा है बैग में। एक घाल दे। जोर लगा दे अपणे छोरे आगै। काम कर ले तेरा। काट दिए के नंबर? ना भाभी, नंबर किसका काटूं थी? वो तो मेरी फ्रेंड नेहा का फोन आ रहा था। नैना, घणी स्याणी बणन की जरूरत कोनी। फोन पे बात करती तो मन्ने भी देख राखी है। इब तावळी बता, कौन है? कॉलेज में पढ़ै भाभी मेरी गेल। कित का है? भिवानी का। बात करती तो मन्ने भी कई बार देख ली, पर मैं राखी की ढाला कहती कोनी। भाभी, वो बहुत घणा अच्छा छोरा है, किसी चीज का भी तो नशा ना करता। अर उसके घर के, उसकी बेबे तै ही बात हो मेरी। वो तो अच्छी बात है, पर थोड़ा सा ध्यान रख्या कर। अर रही तेरी भाभी की बात, उसका काम है कहण का। तू धरती पै अकेली छोरी थोड़ी है जो छोरा तै बात करे है, दुनिया भरी पड़ी है। पर बस मैं न्यू कहूँ थी, थोड़ा है ना संभल के। भाभी, मन्नै तो तेरी सोच अच्छी लागी। घर में तो और कोई भी मन्नै ना समझता, एक तू ही है जो मेरा साथ देवे है। तो फिर एक तो मेरी नणंद है, इब उस्से का साथ ना दूंगी तो किसका दूंगी? और के गलत करे तू? फ्रेंडशिप है, मन मिल रहे हैं। हाँ, कल नै जब बात बनी तो ब्याह भी हो जाएगा। हाँ, इसमें भाभी। रोला मचाण की के बात है और इसमें ना नुकुर करण की के जरूरत है? यही चीज तो मैं सोचूं भाभी कि यो तो मेरा हक सै और हर छोरी नै हक होवे है कि अपनी पसंद खुद चुन सके। पागल, तो तू चिंता क्यों कर रही है? तेरे इस हक नै कोई ना छीने और ना मैं छीनण दूं। ठीक है भाभी, बस आप मेरी गेल न्यूए रहियो। और हाँ, घर में किसी और तै ना बताइयो, मेरे भाई तै भी नहीं। चलो, तेरे भाई तै ना बताती, तेरी माँ तै बता दूँ। ना भाभी। और के? एक बार ना बताइयो, बिना बात फिर माँ मन्नै पढ़ाई करण भी ना जाण देगी। तो आज के बाद मेरे तै कोई भी बात नहीं छुपाओगी? हाँ, सारी बात बताऊंगी। लो, वादा, मैं आप तै फोटो दिखाऊं। दिखा। देखो। कमेरी, इन्हें पकड़ भी लिया कर, और गली में जा रहा है। तो घर के काम तो करूंगी, माँ कित गई? घर के काम करूंगी, ये तो धरा के राजी कोनी। यो बाहर का अंडेरू हो रहा है, इसका घर में जी क्यों लगेगा? लेगी जब्बे तो, जी क्यों लगेगा? इसने मात दे दे, रोटी घाल दे। माँ तो बेरा ना कित गई फिर। त्रिशा, ले भाई ने ले जा। इन्हें पढ़ लेण दे ना। तो ले जाओगे, थोड़ी देर में क्या हो जाएगा, पाछे पढ़ लेगी। आराम तै लेकर जाइए बेटा, जा माँ होगी, माँ तै दे दिए। आपका हो गया आण का टाइम, आप कित जा रहे थे? मैं ब्याह में जा रहा था। खेत में जा रहा था, और कित जा रहा था? फिर वही तो कहूँ, टाइम हो गया। तो? कितनी देर की बाट देखण लाग रही हूँ मैं, रोटी भी सीळी होगी। फिर बना देने की इसने कही थी, मन्ने कोई ध्यान जो बना लिए। मैंने सोची आपका टाइम हो रहा है, बाहर जाएंगे, पर मन्ने के बेरा था जब बाहर ही आओगे आप। तो फिर वो के कहा करो, बूझा काटने लग जाना। सब क्या का बेरा। यो काम भी करण दोगे के? ये काम ही करना। घणे पैसे आवेंगे आपने बेरा इस काम में, बढ़िया बिजनेस चल लगा। उल्टी सीधी बताओगे, वो मारगा खोसड़े, रुपये कमाओगी। बढ़िया बताऊंगी मैं, कति साची। रोटी घाल दे। अच्छा, एक बात और बताऊं आप तै? हाँ। वो आपकी भाण है ना नैना, मन्ने उसके लक्षण सही ना लागते। क्या बात होगी? वो आज किसी छोरे तै फोन पे बात कर थी और मन्ने पकड़ ली वो आज। छोरे तै बात कर थी? हाँ। फिर पूछे नहीं कौन है? पूछी थी, उसने एकदम तै लॉक लगा दिया फोन में। और वा आपकी भाभी है ना निशा, वा उसकी मेर लेवे थी। अरे तो किमे सबूत सै के तेरे पे? सबूत तो इबे कित तै आवैंगे, काट दिया होगा उसने नंबर। तो फिर इब नू के बात करूँ, तू बता। घर ना कहूँगा, खामखा कलेश मचेगा। तो एक बार राजी राजी बूझ लो, के बेरा बता देवे वा आप तै। तै तो बता दी। मेरे तै तो जब बताती ना, वो अपनी बात ऊपर आण देती। तो राजी राजी कोई ना बता रे बात, सबूत होना चाहिए अपने तरह। ठीक है, क्या तो फोन में देखा प्रॉपर नंबर नंबर, बात करा। मैं तो खोसूं थी फोन, पर उस निशा ने फोन खोस के लॉक लगा दिया फोन में। चल कोई ना, मुँह हाथ धो हूँ, रोटी लिया एक बार, और ध्यान रख उस पर, कोई पक्का सबूत पकड़, फिर बात करूँगा मैं। ठीक सै, पूरा पूरा ध्यान रखूंगी। माँ न्यू कहूं थी कि मेरे कानी भी ध्यान दे लिया कर, सारा दिन डोगा ले हांडी जा गाम नापदा। किमे बात भी होगी? बात तो स्याणा न्यू सै, नैना भी अपना स्याणी हो रही सै, अर कुलदीप जिक्रा करा था, इनकी राखी हर की रिश्तेदारी में कोई छोरा सै, सरकारी नौकरी लाग गया सै फर्जों। नैना इब पढ़े सै, अर बालक सै, इब के तावल होगी तने? स्याणा, तावल के हो थी, टाबर उम्र सिर ब्याह जा ना, तो अपने सिर तै बोझ उतरे। अर आजकल तन्नै न्यू बेरा कोनी, छोरी नाम कढ़वाण लाग रही सै जगह जगह। कित तै ल्यावै सै बात ठा ठा के, मेरे समझ में कोनी आंदी है। समझ में तो तेरे कोनी आंदी जो मैं समझाना चाहूँ। टेम आओगा ना, उस टेम ब्याह देंगे। गलत कोनी कहंदा मैं। और मैं भी गलत कोनी कहंदी, मेरी बात क्यां समझ में कोनी आंदी? अरे तो बात तो तेरी समझ में आवे सै मेरे, फिर ये बालक ने कित तै ब्याह दूं मैं? बालक कित तै कोनी, और रही पढ़न की बात, अगले पढ़ा लेंगे, या बात भी मन्ने पूछी सै। भाई, इसी तो मेरी औलाद सै कोनी कि कल ने कोई गलत स्टेप ठा ले के। और बाकी तो घणी जिद्दी बांधे है, तो कुलदीप तै बात करूंगा मैं, कुलदीप देख लेगा फिर। ठीक सै, देख आइए दोनों बाबू बेटा। और मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान इसकी जोड़ी का ही हो और ब्याह तय हो जा छोरी का, ब्याह भी कोना नी फराम हो। ठीक सै, शाम ने कुलदीप तै बात करूंगा मैं, कुलदीप ने आ जाने दे। ठीक सै। चाय बना ले एक कप। ठीक सै। मेरा ने कड़े तै नई नई बात ले आवे ठा ठा के ना। तो एक काम कर, इस खोसड़ा ने तोड़ दे साला ने, फिर क्यों रख्या करे? तो यार मैं के करूं, भाभी के ठा गई थी मैं, और घर आलां ने सब ने शक हो रहा है। क्यूकर चलाऊं बार बार मैं फोन, और क्यूकर ठा लूं फोन आते, के सोचेंगे वो? जब तो बहुत बड़ी बने थी, प्यार करूं सूं, डरती कोन्या, तो बता दे अपने घर क्यां ने। प्यार तो मैं भी भतेरा करूं हूँ, और डरती कोना जब थारी बात आओगी, पर इब सही समय ना आया है स्टैंड लेण ताई। कद आओ मेरा सुसरा समय, मर जाऊंगा जब। रुक जा एक बारी, कॉलेज खुलण दे, 3 दिन की छुट्टी पड़ रही है, फिर ढंग ते मिल के बात करूंगी। देख लिए कदे और छोरी आला करे, बेरा पाटे सीधा ब्याह उसका। पागल है के तू? तेरे अलावा तो मैं ब्याह करने की सोच ही ना सकती किसी और गेल। सारी यही बात कहा करे, बाद में अगले गेल हाथ में हाथ घाल के। तो नू तो मैं भी कह दूंगी, देखिए कदे मन्ने बेरा भी ना लागे, मैं घर के पीटे जाऊं और तू किसी और गेल फेरे ले जावे। इतने आड़े ना खाता मेरे तेरे, समझ गई? मेरे में खोट ना काढ़े। तो किस में काढूं खोट? थमने समझनी चाहिए सारी सिचुएशन कि पहले घर क्यां का शक हो रहा है, क्यां ने इसने दुखी करूं, इसका साथ देना चाहिए मन्ने, पर ना, मेरे ते गलत साबित करना उल्टा। अरे तो तन्ने बेरा है, 1 मिनट ना लिकड़ा तेरे बिना, और सुसरे 3 दिन किस तरह लिकड़ जाएंगे? एक दिन तो क्यूकर ना क्यूकर कट गया, 5 बज रहे सांझ के, 2 दिन और रह रहे, ये भी कट जाओगे नुए। अच्छा। जे शांति तै काम लेओगे ना तो सारे काम सही होवेंगे, और जे जल्दबाजी तै काम लेने, एक बारी और फंस जाऊंगी और ये फोन और खोस लेंगे, फिर मिल लिए कित तै मिले अगर बात कर लिए। एक बात तो है, शांति तेरी माँ का नाम भी तो है। मजाक ना बनाओ मेरी माँ का, तेरी भी माँ ए लागे वा, जो समझो तो। मेरी लागे सासू। तो सासू माँ ए होवे है। ना, माँ तो एक ए है जो जन्म देवे। रहन दो, थमने तो ये बात करनी। तड़के का तो ये फोन करे है, इब भी बस बहस करनी, प्यार तै बात करनी ए ना आती है ना, इसते अच्छा फोन ही ना करया कर। तेरे धरूंगा थपेड़ मैं, नू देख फोन कितने कर रखे हैं, बकवास करे ऊपर तै। पांच तो फोन करे हैं, उसमें सब क्यां ने सर पर ठाना हो रहा है, क्यां तै? पांच तो लोकल कॉल करी है, इंस्टाग्राम पे देख, व्हाट्सएप पे देख। लॉग आउट मार रखा मैंने इंस्टाग्राम, जब तै भाभी के फंसी हूँ। के बेरा कौन सा फोन खुलवा के देखण लाग जा, फिर के करूंगी? कोई ना, उनका तो बेरा कोनी, मैं खुलवा के देखूंगा। आ जा परसों। देख लिए। और टाइम लगे तो कल भी आ जाइए। ठीक सै। कै बार कह राखी सै, ऊपर का दूध कम पिया कर थोड़ा यो। यार के प्लास्टिक में फिर इसने आदत होगी हो, बोतल के बिना सोता ही कोनी। और के, दारू से आदत होगी इसने। ये आदत करे किसी पड़ जाएगी। माँ ने लगा दी बोतल, मैं तो नाटूं थी। तू कित? सो जागा थोड़ी देर। तो अमरीका जाएगी? काम लाग रही थी मैं। काम करके प्या दिया यार। इतनी देर फिर कौन रखे? हाँ भाई, रुक्का मारा था तने? अरे था, कई देर होगी, के बात है? जहाज में बैठी थी? ना, माँ ने चाय बना रखी थी, चाय पीऊँ थी। इन नशा तो टाल कर दिया कर, ठीक है? लासी पी लिया यार अपनी। लासी ना पी जाते, फिर मेरा गला खराब हो जावे है। कुछ काम था के, बता दे। काम तो न्यू बता मन्ने, तू पार्क में के कर रही थी? कौन सी पार्क में? आड़े गाम में तो सै कोनी, भिवानी का जिक्र कर रहा हूँ। भाई, मैं तो ना गई पार्क में, कॉलेज में मैं 3 दिन में आज गई हूँ। तो वाए कहूँ हूँ, झूठ ना बोल तू, देखी है किसे ने? मैं ना गई भाई, कॉलेज में जाके पूछ आइए बेशक तै किस टाइम I हूँ मैं, और सीधी घर ने आई थी। कॉलेज में लिख के जाए तू पार्क में गई? तो उड़े कोई तो होगा बताणिया कि मैंने कितनी क्लास ली थी, कितने बजे आई मैं घर ने। किसी ने देखी होगी, जब भी तो तेरा भाई कह रहा है। भाभी रहण दे तू तो, मन्ने बेरा है, आधी हाण मेरे भाई ने तू ए सिखावे है। सिखाती कोनी, मैं सही कहण लाग रही हूँ। डट जाए बस। सारी थम ए सही कहो, मैं ही गलत सूं बस। ये तो कम बोल्या कर, न्यू देख लिया तो बड्डी है। बड्डी ए तो है, बड्डी आले काम तो ना करती। हाँ, हाँ, कोनी करती मैं बड्डी आले काम। क्यों उस दिन तू पकड़ी गई बात करती ओड़, और निशा ने तेरी मेर ले ली, मैं तेरी साइड ना लेती, इस मारी बेकार ए लागूंगी मैं। रहण दे भाभी, सारे पूड़े तो फूके होए तेरे हैं। उस दिन भी झूठे इल्जाम लगा दिए। आ रहा तो नेहा का फोन था, पर छोरा ही बना दिया। मैं झूठ बोलने लाग रही हूँ, तू बोलने लाग रही है। तू बोले है। दो बार कह ली है। इसने ना कहता तू। तेरी शिकायत आऊं है, बकवास कर ऊपर तै। इसका कसूर काढ़े है। इसके कानाफूसी में चाले तू, जब लागूं तो ना मैं गलत। एक बात बताऊं, सुधर जा, ठीक सै? बढ़िया रहेगी। मन्ने किमे गलत ना करया जो मैं सुधर जाऊं। ना सही भी ना करया, ठीक है? सही सै, ब्याह होए पाछे तो अपनी बाणे भूंडी लाग्या करे। लिमिट में रहेगी तो बढ़िया रहेगी नैना। पढ़ने खातर भेजां तने, पढ़ लेगी ठीक रहेगी। नैना, के बात, क्यों रो है? मेरे ते के पूछे माँ, अपने छोरे ते पूछ। के होया? मेरे ते के पूछे माँ, अपने छोरे ते पूछ। भाभी की बहकाई माँ का मेरे थप्पड़ मारया। सै कड़ै वो? थप्पड़ मारया? हाँ, और भाभी। जेठ जी ने? हाँ। कुलदीप, रे कुलदीप। रुक के के मारे है? गलत बात है ये उनकी। जवान छोरी पै हाथ ठा दिया, कम तै कम बात तो पूछो इसते। तो आण दे, उसते भी बूझ लूंगी, इसते भी बूझ लूंगी, किस गलती में थप्पड़ मारया है उसने। भाभी, 3 दिन में आज ही कॉलेज में गई थी और भाई न्यू बोला, तू तो पार्क में जा रही थी हांडण किसी और गेल। घरां बिठा लियो इसने, ठीक है? हाँ भाई, न्यू बता मन्ने, क्या खातर थप्पड़ मारया है तन्ने जवान छोरी कै? तन्ने बेरा इस बात का तो माँ, किमे तो गलती होगी, मैं तो ठाऊं कोनी। रहण दे भाई, मैं तन्ने बताई कोनी वा बात है? मन्ने तो बता दी। फिर? भाभी तो जवाब दे दिया ना मन्ने, वा गलत कहवे थी मेरे बारे में। मुंह का दौर खाओगी। उरे ना जाए। मेरे मारेगा, जब मानूं जब भाभी का ही मारे एक थप्पड़। जेठ जी, इसका हाथ लगाने की जरूरत ना है तमने। कलेश की जड़ तो वाए है। पार्क में थी माया, के काम इसका बता? मैं तो ना थी, झूठ क्यों बोलो हो? लोग लुगाई दोनों मेरे पीछे लाग रहे हो। मैं न्यू कहूं ना, झूठ ना बोले भी। देखिए तू। मैं ना थी। बिना बात का रोला करण की जरूरत ना है। या छोरी 3 दिन में कॉलेज में गई है, कम से कम अपने भाई ने विश्वास तो होना चाहिए अपनी भाण पे। अक या कड़े जा और कड़े ना, लेवल ठा के ना। क्यों इतनी माया, समझ ना रही? तम नू सोचो हो तो ये छोरी ने जी तै मरवा द्यां के, मेर क्यों आवे है? मन्ने थारा तो बेरा कोनी, पर कुलदीप झूठ कोनी बोले। तो हम झूठ बोलां के फेर? झूठे बोलो हो थम, साच कोनी बोलदी। माँ, उस दिन ब्याह आला जिक्र नहीं करया था मन्ने, सारी बात बताई थी राखी ने मेरे तै, या बात करे थी किसे तै, अर तेरा फिर विश्वास नहीं है तो फोन मंगा इसका, और देख। फोन में के देखना है? फोन में तो के बेरा के के पड़्या हो, फोन चेक करण की के जरूरत है? एक बार करो तो सही माँ फोन चेक, उस दिन भी इसने ही खोस्या था फोन इसका। आ तो फिर खोस लिया तो के हो गया? फोन सारी बात का बेरा पाट गया मन्ने, तेरा के मकसद सै? उसने जवाब कोन देण देंदी, आप लग रही सै उसतै पहली बोलण। हाँ, तो मेरे मारण की जरूरत ना है, जो कहना ना अपनी छोरी तै कहो, ठीक है? अगली गलत है तो इसने संभाल लियो। या गलत राही भी तन्ने ही चलाई होगी। मन्ने क्यों चलाई है? सारा भांडा मेरे पे फोड़ दो। थारी छोरी तो पहले ते बतलावे किसे छोरे ते। पर भाभी, तन्ने तो नू कही थी कि नॉर्मल होवे ये सब बात तो। तो फिर तेरे घर के तो ना मानते। ये बात है, हम दोनों से कोई बात ना रहे, बढ़िया है। तू सिखाओगे ये चीज? थारी इतनी हिम्मत है, तमने मेरे पे हाथ ठाया, अपने घर क्यां ने बुलाऊंगी। और देखो तमने न्यू न्यू नचवाऊंगी सारे कुणबे ने, ठीक है? रे बेहूदी, न्यू तो देख ले, तू के कर्म करण लाग रही सै? के कर्म करण लाग रही? पहले ते बात करण लाग रही, मेरे ते के कहता मैं? तो देण लाई नाम तेरा, पहले तो बात करे। मन्ने कद बात करवा दी है तेरी? बात तो ना करवाई, पर भाभी न्यू बोली, नॉर्मल। सुन ली के? और तू के कहती कि मैं लेना देना कोनी भाई? पर भाई। और झूठ बोल। सै किमे? सै के झूठ बोलण किमे और? जान तै मार दूंगा, जे फोन चलांदी पागी तू मन्ने। अरे माँ, जा रही है कॉलेज में, बात करूँ तै, ब्याह करांगे इसका, इसने मैं बनाऊंगा कलेक्टर। ले जा इसने, अर इसका फोन ते दो धर ले, अर मांगा तो मेरे तै बताइए। भाई, जिक्रा तो करया था मन्ने तेरे बाबू का आगे, पर ईब ना तेरे बाबू तै बात करके ना, और उन्हें बुला ले फोन करके, और फिर इसकी महीना 20 दिन भीतर की ये ब्याह और सगाई दोनों चीज कर दे। या मैं कहूँगा। हाँ, नहीं कल और ये सगाई सुगाई, सीधा ब्याह करवाओ। ठीक सै भाई, कर ले बात। ना छोरी का हाथ किसा लगाया तने, के कसूर कर दिया? बताई कोनी छोरी ने। के बतावै थी छोरी? मेरे तै तो किमे कोनी बताई। तो बूझनी थी ना आपने पहले। आप के कसूर कर दिया ये? मन्ने तो किमे ना कर रखा माँ कसूर, ठीक है? इनकी छोरी गलत चाल रही है, मेरे ऊपर भांडा फोड़े हैं। बोल, तेरी बाहण ने कोनी समझाओ तू? मुंह पै कही उसने। अक या कह्या करती, कर ले बात, किमे ना होंदा। या कह दी, तेरी बात बड़ी कर दी। तेरी बेबे ने तो समझा, इसकी क्यों नाच काढ राखी सै? मार दी, लेकिन गलत सै ना, या भी बहू है इस घर की, इसका फर्ज बना है के बात करने का? तेरी बेबे में पाणी मरै सै, इसने के गलती कर दी? या तो उसकी बात छुपा सै, उल्टा तो कोनी करया। कान खोल के सुन ले, जै मेरी छोरी का हाथ लगा दिया ना, कूणी में तै तो हाथ काट दूंगी, अर या डाढी पकड़ के जड़ दे ही पाड़ दूंगी। ठीक है? मर लिए डाढी पाड़नी है। अच्छा। उन्हें समझाओ, समझाना है। इसने समझाओ। के लाग रहा तू? अरे बात तो करण लाग रहे हैं। ना, मैं तो बात करूं, नाता ऐसा है। सुणे, बटेऊ मारो 100 बारी, तू बाप बरोबर सै, तेरा कोनी बनदा। तू चुप होता। उसने अकेले ने के कहवे है माँ, जब इसकी माँ उड़े खड़ी थी, या इसने कोनी बरजा। क्यों, के बात सै? चौधरण, आपकी छोरी का कसूर छुपाण की खातर और हमने दाबण लाग रही। खड़े तो तेरी छोरी खोदै और मेरी छोरी क्यों छुपावे? ये डाली, हैं? ये तेरी बेटी ने लगाई सै। अच्छा, हाँ। ये डोलियां पै नाड़ काढ़े, फोनां पर रातू बात करे छातां पे, समझाया करे। इसे ने सिखाए सै, तेरी, हाँ, अच्छा, इसे ने सिखाए सै। तो इनकी भी सुन ले थोड़ी बहुत, आप आपकी गाण लाग रही। तो बाबू, मन्ने जब इसा किमे करे कोनी, वा छोरी पहला ते बात करण लाग रही किसे छोरे ते। तो इसने म्हारे ती बतानी चाहिए थी और धमकानी चाहिए थी इसने। इसने कोनी बेरा इसका घर की इज्जत सै यार। तेरे खाट धोरै सोवै सै वा, तन्ने कोनी बेरा मेरी बेटी कड़े जा उठ के, इसी लपर लपर बोला तू। कित्ते कोन जांदी मेरी बेटी। अच्छा के तेरी बेटी के पर ना, तेरी बेटी के पर्चे पाटेंगे ना, उस दिन तन्ने आपे बेरा पाट जाएगा। पाट रहे और क्यूकर पाट? हाँ। पर्चे। तो पर्चे पड़वाइए, और पर्चे पड़वाण खातर आई थी म्हारे। रे बेहूदी, किमे तो शर्म कर ले। ना। घर की भी इज्जत सै। या क्यों पड़वाओगी? तेरी बेटी के लखन पड़वाऊंगे तेरे खानदान के। हाँ। मैं इसी तेरी बांसर, इसी तू। क्या तै जिद है? ना, तेरी बेबे के क्यों ना मारे पड़ा पड़े? मौसी, ठीक सै, बात कर लो इससे, और घणी दिक्कत है, ले जाओ। ले जावांगी, इतनी फालतू कोनी। या बात तो सोचनी चाहिए, जी बेटी है, उसी माँ है, फर्क कोनी। हाँ, उसी ये माँ सै। तेरी बेबे तो घणी स्याणी सै। सीख लिया बस। हाँ, सीख लिया। बैठ जा। आया तू। तेरी बेबे ने संभाल, रात ने कड़े रह सै। ले जाओ, काम आड़े और बात हो जाएगी। बेटा, ये तो पागल हो रही है। फोन चेक कर उसके फोन। के बोल रहा है? चुप हो जा रे। रिश्तेदारी म्हारी है। सुणदी कोनी। दारू पी डालो सड़े कर। पागल हो रही है, लत्ते कोनी पाड़ दिया। इसी भूंडी भूंडी कहण लाग रही। बेटा, इसने क्यां ने बुलाओ थी, इस तरह फोन करा, मन्ने बता दे। इस तरह की माँ हो सै जो घरां ने उजाड़्या करे हैं। क्यों फोन चेक कोनी करो इसके? यार तू डोलियां पर ताका झाकी करे। घणी ना बोले। इसे लेके भाजेगी जी, पर दीवा सब उगड़ जाएगा थारा। चौधरी साहब। अपनी कोन लागदी किमे? लागदी तो सै, फेर रोको क्यों ने? बावली हो रही काम काम है। समझाना है, इन्हें समझाओ। मेरी तो समझ रही सै, मेरी तो घर बसा राख्या सै। इसा घर तो भगवान किसे का नहीं बसावा कोई, जिसी थारी ने बसा राख्या। चुप हो जा, लारी चपर चपर करण। हम बात करण ला रहे। बता दी है थारे ते, थारी छोरी संभाली जाने तो संभाल ल्यो, मेरी छोरी ते कहण की जरूरत कोनी। चुप हो जा एक बार। चौधरी साहब, ठीक है, बेटे ने भी समझाओ। अरे बेटा, तू बार बार में फोन कर दे सै, तेरा कुणबा है, तेरा घर सै यो। न्यू अटपट नहीं लाया करते। ना, ना, मैं तो अपनी गलती मानू हूँ, मैंने इसकी बात लुको ली। आगे तो कोई भी कांड करेगी ना, तो सारे बताऊंगी। ठीक है, बेरा लागेगा ही ना जब। जिद्दे तो इनकै आग लाग रही सै, बताओ सै जिद्दे। देख लिया बोलण का। हाँ, अपनी बेटी का कसूर कोनी दिखे। छोरी, बात नहीं। थारी छोरी नै समझा के जाइयो थोड़ी। समझाओ। मेरी छोरी है ना, उरै नै सुण ल्यो, गलत काम कोनी करे। बता दी ना, तो आंख्यां मिर्च गेर दी। या मौसी ना समझे, थोड़ी जो हाँ। इतनी क्यों बोलण लाग रही है? शर्म कोनी आती जमा भी? तो वा भी कहंदी होगी, न्यू जाण। छोरी दे रखी है, छोरा कोनी दे रखा। ठीक सै, चाल तू उरै तै खड़ा हो। चाल तू उरै तै। आप कर लेंगे आपके फैसले। समझा दे थोड़ी निशा नै, जा। समझा दी, मैंने कह दी, और फोन पर कह दूंगी, आ जा। और फोन ना ठाया कर बार बार मैं इसका। ठाऊंगी, जाम राखी सै। ठीक है चौधरी साहब। राम राम। बेटे सारा डब्बे लाई। भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। मैं छोरे तै घणा ए प्यार करूँ हूँ, अर वो मेरे तै। नौकरी भी लाग रहा है, कोई कमी कोन्या। अर सबतै बड़ी बात, अपनी ए जात का है। भाई, मान जा नै। ए बताऊं नैना, किमे कोनी प्यार प्योर, सब चोचले हैं। ठीक, इसा बढ़िया होंदा ना, अपणा घर नै बात कर लेंदा, अर तेरे खातर रिश्ता लेके घर नै पहुंच जांदा। भाई, तन्नै कोनी बेरा, वो घणा ए अच्छा है। वो तो मन्नै थारे तै बात ना करी, ना इब तो ही वो रिश्ता लेके अपने घर क्यां नै भेज देता। छोरी। बाबू। चुप हो जा, नी जबान नै काट के रहूंगा तेरी नै। डट जा एक बार। के डट जा, इसकै शर्म है कोनी? बाप इसका बैठा, माँ इसकी रही, बड्डा भाई इसका रहा। बाबू, जब सारी बात खुल गई, फिर के लको रहगी? जै इब मैं बता ना पाई, तो जिंदगी में कदे ना कह पाऊं फिर। कै महीने हुए उसनै? 4 महीने भाई। तो 4 महीने में इतना बढ़िया लगण लग गया तन्नै? हम पागल हां सारे, गलत जगह ब्याह करांगे। तमनै भी तो किते ना किते ब्याह करणा भाई, मेरा उससे गेल करवा दो ना। कोनी मानना है? मतलब हम कराएं गलत हो जाएगा, तैं करो सही है। पर भाई, मेरी खुशी के बारे में तो सोच ले कम से कम। चल ठीक सै, एक काम कर, फोन काट और फोन मिला उस धोरै। और उसनै न्यू कह अक मैं मेरे घर क्यां कै आगी, और तू आ जा, ब्याह की बात कर, ब्याह के ले जा मन्नै। मिला फोन। स्पीकर पर गेर, घबराओ ना, जवान खातर तैयार हो गया ना, मैं करूंगा तेरा ब्याह। ठीक है भाई। हेलो। हेलो। हाँ नैना। तू मेरे घर नै आ जा जल्दी। घर नै आ जा? किस लिए? घर क्यां कै मैं फंस गई। अरे इन्नै सारी बातां का बेरा लाग गया। तू मन्नै ले जा बस याड़ै तै एक बार कने। तू पागल है के, न्यू थोड़ी ले जाया जा करे। और फंस कद में गई तू? बस इन्नै लाग गया बेरा। और जे तू आज मन्नै लेण नहीं आया ना, तो जिंदगी में तन्नै मैं कदे नहीं मिल पाऊंगी फिर। तो न्यू थोड़ी आ करे, मेरे घर क्यां तै मन्नै इतनी बात ना करी है। और मेरे घर के क्यों मानेंगे कि ना माने? तो तू मेरे खातर स्टैंड ना ले सकता के अपने घर क्यां तै अलग होके? अरे तो माँ बाप कहेंगे तो ही लूंगा, जब नाट गे तो टाल भी करनी पड़ेगी। माँ बाप तै बढ़ के थोड़ी है। काट दे फोन। हो गई तसल्ली? सुन ली, वो तो अगला अपणा माँ बाप नै मानै सै, अर तम इनकी मैं कोनी समझदी। बाबू, मेरे तै गलती होगी और मन्नै मेरी गलती की सजा मरे पाछे मिलेगी। मैं गोली खा। पागल होगी के? भाई, छोड़ दे मन्नै, इब कुछ ना बचा भाई। मन्नै उस इंसान पे भरोसा करया है जो कदे मेरा था ए ना। मन्नै तो हमेशा थारी बेइज्जती करी है भाई। सुन। छोड़ दे मन्नै। कोई बात कोनी बेबे, देख, जो गलती होनी थी ना, वो तो होगी। इब छोड़ दे जिद नै, ठीक है? दूर होना ना, तन्नै बेरा पाट गया धोखेबाज है। मन्नै तो बेरा पाट गया भाई। फिर क्यों रो उस खातर? पागल होगी के? अक हम मर गए, हम कुछ भी कोनी तेरे खातर। क्योंकि मन्नै थारी इज्जत कान्ही नै ना देख्या, मन्नै सिर्फ अपना स्वार्थ देख्या। तो बावली बेबे, जो किमे होणा था, हो लिया। इब मेरे बेबे का बढ़िया ब्याह करूंगा, ठीक सै? रो मत। ठीक है, रो मत, चुप हो जाए बे।